या अली तेरा बाबा। वाह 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 वाह। लिखे आ कुरान च या अली तेरा बाबा। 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 लिखे आ कुरान च अहमद बचा लिया। अहमद बचा लिया। हैदर भी पा लिया या अली तेरा बाबा। लिखे आ कुरान च या अली तेरा बाबा। लिखे आ कुरान च या अली तेरा बाबा। लिखे आ कुरान च या अली तेरा बाबा। लिखे आ कुरान च। वही पहली बात जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आपका ज़हूर हुआ। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। जनाब अबू तालिब ने गोद में लिया और पूरे अरब में निकले। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। क्या फरमा रहे हैं? गोद च लेके सरवर सोना फिर के आखे अरब दे अंदर। फिर के आखे अरब दे अंदर। फिर के आखे अरब दे अंदर। ए सुल्तान ए सुल्तान मेरा ईमान या अली तेरा बाबा। लिखे आ कुरान तेरा बाबा। लिखे आ कुरान च या अली तेरा बाबा। लिखे आ कुरान च। जो नाउज़ुबिल्लाह ईमान के कायल नहीं है उनके लिए एक मैसेज। जियो जियो। जिस दे पाले नबियां वलियां के सुल्तान कहावण सयो। सुल्तान कहावण सयो। सुल्तान कहावण सयो। ओ इमरान ओ इमरान साहिबे ईमान या अली तेरा बाबा। लिखे आ कुरान च तेरा बाबा। लिखे आ कुरान च या अली तेरा बाबा। लिखे आ कुरान च। सबसे पहली नात बिस्मिल्लाह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत अक़दस में जिसने पेश की जियो जियो। वो जनाब अबू तालिब है। बिस्मिल्लाह पहली नात। बिस्मिल्लाह। हमारा तो अकीदा है कि हम जनाब अबू तालिब की सुन्नत अदा कर रहे हैं। वाह नात वाह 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 वाह। जियो जियो जियो। ये ज़ेब भी नहीं देता कि हम उनके बारे में कुछ कहें। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। यकीनन शाह जी। अब देखिए जिसनू काफिर आखण सारे ओ सरवे दे घर विच प्यारे। ओ सरवे दे घर विच प्यारे। ओ सरवे दे घर विच प्यारे। पहला नात खान पहला नात खान पहला निका खान या अली तेरा बाबा। लिखे आ कुरान च या अली तेरा बाबा। लिखे आ कुरान च या